जुच्छा हे तोर गाड़ी रे संगी, जुच्छा हे तोर गाड़ी रे संगी, गाड़ी म महूँ ला बैठा ले, बैठा ले, बैठा ले। गाड़ी म महूँ ला बैठा ले, गाड़ी वाले, गाड़ी म महूँ ला बैठा ले, गाड़ी वाले, गाड़ी म महूँ ला बैठा ले, गाड़ी वाले, गाड़ी म महूँ ला बैठा ले। ए, ए, SIP, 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 ओ, सिप, उन, सिप, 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 सिम्हाल, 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 सिम्हाल। त गाड़ी काबर उठी चलान गा? वाह, बड़ा अलकरहा होगे वो। ये कइसे? ओ, चघुट्टल चघत रहेन वो। हाँ। सफा साइकिल के पेट्रोल उतर गे। आई पेट्रोल उतर गे। त? आई रास्ता देख त एकदम घनघोर जंगल ही जंगल दिखत हावे। अउ ते पेट्रोल उतर गे कथस, कइसे करबो, मोला एकदम डर लगत हे गा। महूँ ला तो एकदम घुघु घुघु आसी लगत हे। अउ मोला तो एकदम भूख लगत हे। आई भूख लगत हे? हाँ। मैं तो कुछ नहीं पकड़े हूँ। कहीं नहीं धरे हस? हाँ। अइसे करतेन का? कइसे? कोई जगह अच्छा बीच जंगल में हाँ। समोसा खातेन का? त मैं तोला पूछथों, ना दुकान ना होटल, कहाँ समोसा खाबे? त बिरहा पत्ता ल चाबबो। हट। एक काम करथन, सामने गाँव हे ना, हाँ। वहाँ तक पैदल चल देथन, बाद में पेट्रोल डला के चल देबो। अउ ईच में बैठबे हो। हाँ। एकदम मस्त लगत हे। ले हाथ ला टार, मैं उतरहूँ। ले उतर। तेरे कहाँ? एकदम क्या लगता है माँ कसम, ठंडा ठंडा कुल कुल। मोला तो अइसे लगथे यार, ए लड़की ला तो मैं गाड़ी में बैठार के लाए बर ला हों। हाँ। जब ले लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले महूँ एकदम दीवाना हो गे हों यार। तुमन ह दीवाना नहीं हो रे, मैं जतिक जान ले तुमन ला देखे हों ततिक जान ले मैं पगला होत हों। अउ डोंगरगढ़ के मेला इहिंचे ले चालू होत हे, दे भीड़ हा। गोरी तोर रूप के मैं दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। ये कैसा आँखी नाचता है? कोन जनी काय। मतवाला हो गेंव। कोन जनी काय। मतवाला हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। अरे, मैं काला खम खम ले ढर डरे हूँ कहात हूँ। बोलो दुर्गा मैया की। हे दुर्गा मैया, तोर लीला अपरंपार हे माँ। आज आटरा के मड़ई में अइसे कृपा होइस हे, मोला काबा भर धरा देस माँ। भगवान कसम यार, इसका पैर को देखती हूँ तो माधुरी लगती है, इसका कमर को सहलाती हूँ माधुरी दीक्षित लगती है। अब इसका शकल को देखता हूँ ना, एकदम छेरी देवी लगती है, एक घाव चुमन देबे का? कोन जनी काय मतवाला हो गे वो, कोन जनी काय मैं दीवाना हो गे वो। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे वो, गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे वो। कोन जनी काय मतवाला हो गे वो, कोन जनी काय मतवाला हो गे वो, कोन जनी काय मतवाला हो गे वो, कोन जनी काय मतवाला हो गे वो। अरे उतर ले तो, डोंगरगढ़ आ गेन। अई डोंगरगढ़ आ गेन। हाय, एकदम भीड़ हे डोंगरगढ़ में गा। वाह, इहाँ तो इसने भीड़ होथे हो। हाँ, हाँ। वहाँ दे, वहाँ दे। अई, वहाँ पहाड़ी पर। हाँ, लाल लाल बुगुर बागर बरत हे। हाँ, जलत तो हे। ठनन ठिनिन बाजत हे। हाँ, हाँ। उही तो ऊपर बमलई हे। अई ऊपर बमलई हरे। त? जय हो माँ बमलेश्वरी। वहाँ दे। अई ती का हे? अइसे जाग, अइसे जाग, सोच जाबे। हाँ। त उही का बमलई हे जानथस? अई का हे? ओ, उही तो टेड़गा बमलई हे। तेरे। चल यार, वो लड़की ला तो मैं गाड़ी में बैठार के लाए बर ला हों। हाँ। जब ले वो लड़की ल देखे हों ना, हाँ, हाँ। तब ले महूँ ल अइसे लगत हे यार। कइसे लगत हे? ओकर नाव अउ ओकर गाँव ल पूछते हों त अइसे लगत हे। त काबर नी पूछबे? ओतिक धुले तनतिन तनतिन बैठार के लाहत त। अब ओकर रेंगना ल देखथों ना, हाँ। अब ओकर शकल ल देखथों ना, ओकर प्यार में मैं एकदम पागल हो गेंव यार। ए तेरे, ए टूरा अउ मार खाही रे। ए ते हमू मार खा जबो ददा इकर सन में। सुनत हस मैडम? अई का होगे? ते कोन गाँव रथस अउ तोर का हे नाम? अई का करबे मोर नाव गाँव जान? अइसे काम हे ना। बता दे, बता दे, तोर नाम ल बता दे। अई ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ। तो सुन, मोर नाम तो चंपा हे, चंपा। वाह चंपा, क्या नाम है यार चंपा। मन में पहला लड्डू फूटा। अई गाड़ी छूट गे रिहिस या, सहेली मन के काम आइस कहिके, त तोर ऊपर चल बता देतेस। अइसे मोर ऊपर चल बता देथों, मोर नाम हे बसंत हे वो बसंत। मोर नाम बहे हे वो बहे। नाम ल बता नहीं सकत पागल हा। ए टूरी के नाम हे चंपा, अउ ए टूरा के नाम हे बसंत। आह, ततिक जान के इकर आघू पाछू म घूमत हों। त मोर नाम का हे? टंगिया घसन। चल यार, ए लड़की ला तो गाड़ी में बैठार के लाए बर ला हों। जब ले लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले मोला अइसे लगत हे कि अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगत हे यार। ए मार खाए के चक्कर हे कर दादा। सुनत हस मैडम, मोला त अइसे लगथे पगली, तोला अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे चंपा। देख बस, आनी बानी बात मत कर। कहूँ डोंगरगढ़ में हमर गाँव के लड़का मन देखही ना, त मंडल के लड़की ल छेड़त हे, तोला कुट कुट ले कुट। कोई बात नहीं चंपा, इला तो कथे, अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। मोहब्बत एक से होता है, हजारों से नहीं। अरे चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? मोहब्बत तुम इनसे करोगे तो छोटे छोटे कुंवारों का क्या होगा? अरे पतझड़ में पत्ते बहुत गिरते हैं, लेकिन उठाता है कौन? प्यार तो जहां में सभी करते हैं, लेकिन निभाता है कौन? अरे पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? तुम दोनों का प्यार है तो कोतवाल रोगहा क्या करेगा? अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। वेरी गुड। अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। Thank you. जिसमें चंद्रमा भी शर्मा जाते हैं। ओ नानचू। तुम्हारा शकल देखकर मेरा दिल भी पिघल जाते हैं। टीवी देखने से आँख खराब होता है, टीवी देखने से आँख खराब होता है, और तुम दोनों को देखता हूँ ना, मेरा दिमाग खराब होता है। अरे इला तो कथे रे, अरे अंगुली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना, अउ तोरे असन ला कथे कमीना। मेरी पोकला, प्यार करे ला हे भोकलू हा, खखार के थूकत ले, ओइसने प्यार करथे पागल। अगर तोर जगह में रहतेंव नहीं, लड़की खरही गांज देतेंव। या प्यार करे ला हे जिमी कांदा पोंगा। तोला ते का दिन अइसे रोक रोक के बरी बनातिस, ऊपर सत में सुखो देतिस, ऐंठे जाते। कांदा भाजी झोर, बिहने जुआर भागबे आटरा खोरे खोर। अरे बाबू, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम। अब ओतिक जान के कोशिश करत हस रे टूरा, एक आध हाथ चूम। तोरी मया, तोरी मया। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा शोर होगे ना। तोरे मया। ए चंपा, ते मोला छोड़ के कहाँ चल दे पगली? हट भाई, हट। ते आ जा चंपा। हट, हट, हम नोहन बाबा ओइसन वाले। मैं मर जाहूँ चंपा, ते आ जा चंपा। मर जा चाहे सर जा, हम नोहन भाई ओइसन। ते मोला छोड़ के कहाँ चल दे चंपा? हम ओइसन टाइप के नोहन बाबा, हम नोहन। हमला चंपा कथे पागल हे। हम थोरे अन ओइसन। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। सुनत हस चंपा? हाँ। ते मोला छोड़ के कहाँ चल दे रहे पगली? नहीं, मैं तो इही जग रहेंव भैया। अइसे? हाँ। सुनत हस चंपा? हाँ। जब ले मैं तोला देखे हँव ना, हाँ। तब ले मोला खाए ला भाय। बन खाते नहीं। न त मोला पिए ला भाय। बन पीते नहीं। तोर सुरता म मोला नींद नइ आय पगली। सुनत हस बसंत? हाँ। ते खाए पिए नइ भाय कथस। हाँ। त बने एक आध दू शीशी हेमपुष्पा नइ पीते। ते कइसे गोठियात रथस चंपा? सुनत हस बसंत? हाँ। जइसने तोला लगथे ना, हाँ। वइसने महूँ ल लगथे। कइसे लगथे? मैं खाथों तहन भूख नइ लगे। त ते खाबे त तोला कहाँ ले भूख लगही? सुतथों तहन नींद पड़ जाथे। नींद नइ पड़ही, जागत थोरे रबे। मैं जानो मानो अइसे लगथे। कइसे लगथे? अइसने पा रथे तइसे लगथे। अइसे? हाँ। सुनत हस चंपा? हाँ। ए डोंगरगढ़ के मेला में आहन पगली। हाँ। तोर सकल ला देखा दे चंपा। त घर में नइ देखबे? घर में जाए बर तो जाबो। हाँ। तोर सकल ला देखे बर देख लूहूँ। हाँ। फेर डोंगरगढ़ के मेला में सारी पब्लिक देख लिही कथों चंपा। मैं समझ गेंव बसंत। हाँ। ते तोर प्यार ला सारी दुनिया ला दिखाना चाहत हस। हाँ। त देखबेच। हाँ। ए ले उतार, गरू मरत होबे। ले उतार दे। ले। तोर प्यार ला सारी दुनिया ला दिखा दे बसंत। देखा दे चंपा। अउ तहूँ देख ले। देखा दे रानी। ले देख। वाह रे रोगही रोगहा। टूरी फेंका गे, मैं हा झोंका गेंव। मैं तो जब ले देखे हँव तब ले मोला भूख लगे ना पियास, चंपा कथे। मैं चंपा पागल? तुमन ला का नइ लगही रे? मैं जे दिन ले देखे हँव ते दिन ले मोर कोतवालिन के सुरता भुला गे। एक बूंद याद नइ आय कोतवालिन के। इही ल कथे अंधरा ल मारे 15 घांव। हैं? कलजुग खराब हे कथे, टूरी टूरा के पहचान नहीं। मोला चंपा कथे पागल हा। पुरवैया ला जलन दे, मन भौंरा ला डुलन दे, प्रेम के बाती बरन दे, मितवा रे मोर बन के। बांधे हो मया के बंधना, सुन ले रे मोर सजना, पहिर के चूरी कंगना, उड़े तोरे अंगना। मैं पुन्नी के चंदा वो, मैं पुन्नी के चंदा वो, मैं चकोर हो गया तोरे मया। तो मैं कहा था। आई, ई कथे ना मया। ई ला कथे मया। मोला पता नइ बसंत असने मया होथे। अब पता होगे ना? हाँ, होगे। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। मया पीरित हरी राजा बड़ा जोर होगे ना। अलग से बात करो, ओइसन मत करो हो भाई, मोला कोतवालिन के याद आथे। अलग से बात करो। का ते मोला सच में मया करथस? बिल्कुल सच में मया करथों। अउ यदि मैं तोर प्यार ला स्वीकार नहीं करें त? मोर प्यार ला स्वीकार नहीं करे चंपा, त मैं तोर नाव लेके कोई जगह जहर खा के मर जाहूं पगली। जा ना मर जा, मरबे तिही जाबे, दुनिया ल थोरे लेगबे। यदि ते मोला सच्चे दिलो जान से चाहत हस, त डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने वचन दे, सात जन्म साथ निभाऊंगी। ठीक है चंपा, सात जन्म तक के साथ निभाऊं चंपा। देखे हन प्यार करैया मन ला, देखे हन प्यार करैया मन ला, कोई कोई निभाता है, नहीं तो नरवा कोती जाके जहर खा के मर जाता है। सोच ले बसंत, कोई है लड़की की जिंदगी एक बार बनथे, बार बार नहीं बने बसंत। बिल्कुल सोच रहे हो चंपा। पक्का? पक्का। तब तोर प्यार मोला मंजूर हे बसंत, I love you. माँ कसम, इतना रद्दी आदत के हे। मोला शरम नहीं आ रोगहा मन ला। जिही कर पाथे तिही करा। आई लीली, आई लीली कहाथे। ओ डहन जाओ, ओ डहन। हाँ। जब ले मैं तोला देखे हूँ ना, अच्छा। तब ले एकदम जाके ही पगली दीवानी हो गई। का हो गई चंपा? ए तेरे बहुत तेरे। ये। एक झलक मा मोला का जादू डारे। पहली नजर मा मोला दीवानी बनाए। मया होगे रे, मया होगे ना, मया होगे रे, मया होगे ना। एक झलक मा मोला का जादू डारे, पहली नजर मा मोला दीवानी बनाए। मया होगे रे, मया होगे ना, मया होगे ना। ऐसे नहीं बस। हाँ। शाम होय बर जाथे, मोला घर जाना चाहिए। ते कैसे बात करथस चंपा? एक पल ला दू पल अब ते घर जाहूं कथस, त मैं काकर सहारा रह जाहूं चंपा? मोर सर रबे, मैं तो भी रहूं रे, मोरे सर रबे अभी। ऐ फिर कब नहीं मिले? ऐसे ते कब मिल जाबे? ते जब भी बुला। काली ते फिक्स 12 बजे आ जाबे चंपा। ऐ कोन मेर आहूं? तरिया के पार, अउ आमा के छांव में आ जाबे पगली। हाँ, तरिया के पार आमा के छांव में मत जाओ। बड़े बड़े भांवर बैठे। चाब दिही त मर जाहू भुलभुला के। तुमन मोर कहना ल मानो, जाना है सीधा मसानगंज में जाओ। ठीक है बसंत, काली फिक्स 12 बजे तरिया के पार आमा के छांव में मोर इंतजार करत रबे। ठीक है। मैं आ जाहूं बसंत। अरे सोने के डिब्बे में गेहूं का आटा, अरे सोने के डिब्बे में गेहूं का आटा, आज के लिए नमस्ते और कल के लिए टाटा। टाटा, मोर होगे घाटा। हमर घर बाबूजी ले कहे रहे हूँ, बाबूजी, मैं रायपुर में पढ़त पढ़त मैं नौकरी के फारम भरे हूँ, मोर नौकरी के आर्डर आ गे हे, ऐसे कहि हमर घर बाबूजी ले कहे रहे हूँ। बाबूजी, ते 50,000 रुपया बैंक में पैसा डाल देबे, ऐसे कहि के हमर घर बाबूजी 50,000 रुपया बैंक में पैसा डाल दिसे। चल मोर एटीएम से 50,000 रुपया निकाल लूहूँ। और चंपा 12 बजे आहूँ कहे रहिस यार, ओकर 12 बजे के इंतजार करत हूँ, अभी तक के चंपा कोई पता नहीं है। वाह चंपा, ते मोला ये अच्छा धोखा दे चंपा, ते 12 बजे आत हों कहे, अभी तक के तोर कोई पता नहीं है। चलो जाकर महूँ ल पता लगाना चाहिए यार संगवारी हो, चलो चलना चाहिए। हाय ओ। हाय ना। जियरा ला मोर तैं जलाए। जियरा ला मोर तैं जलाए। हाय वो, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। हाय वो, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। धीरे धीरे चोरी चोरी मन मा समाए, लैला मिलाए गोरी गोली चलाए। धीरे धीरे चोरी चोरी मन मा समाए, लैला मिलाए गोरी गोली चलाए। हाय रे, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। हाय वो, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। बादर के काजर ला आँखी मा करबे नीला झुलाए। बादर के काजर ला आँखी मा करबे नीला झुलाए। माथे के लाली सूरज कस लागे, काबर लजाए रे लुकाए। माथे के लाली सूरज कस लागे, काबर लजाए रे लुकाए। हाय गा, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। हाय गा, हाय रे, जियरा ला मोर तैं जलाए। हाय बसंत। हाय चंपा। हाथ कहाँ भांची, उठाते नहीं हो? उठ ना ममा कहिके। उठो तहन मैं कोठा में सुते रहेंव, तुम्हर दू बोझा पेरा ल टपकते रहेव। मैं नरवा कोती ले आत हंव, चाहा बनवाय ल कबे, मैं जल्दी आत हंव दीदी कन। मैं नरवे में जा रहा था, मैं तो चोरिया से खा रहा था, मैं तो पापी फंसा रहा था। मैं नरवे में जा रहा था, चोरिया से खा रहा था, पापी फंसा रहा था। ओ मैं ढोंढ़िया फंसे तो, ओ मैं ढोंढ़िया फंसे तो, अरे, ये मन कतिक जान के आ गया था, मैं इसमें झपा गया था। सुनत हस चंपा, ई का होगे? तैं तो 12 बजे आहूं कहे रहे, मैं तोर 12 बजे के इंतजार करत रहेंव, तैं कइसे लेट कर डरे चंपा? वो का हे ना, घर में थोड़ा काम पड़े रहिस, तेकर कारण लेट होगे बसंत। त पोसा वोसा लगाए लगथे ना। सुनत हस बसंत। हाँ। तोर बगैर मोला एक पल रहे नी भाय। मोर बगैर एक पल रहे नी भाय। त हमर बिगड़थो रे। एकदम घेरी बेरी तोरे सुरता आत रथे। मोरे सुरता आत रथे। त हमर सुरता थोरे आही। रात में तैं मोर सपना म आ रहे बसंत। तोर सपना म गे रहेंव चंपा। त मोर सपना म थोरे आही पागल। रात भर तोर मया के मारे सोए नइ हंव। मोर मया के मारे? हो, तोर मया के मारे। त का होइस? चला बताओ। जिंदगी होगे मया तोर, मया के करे कतका अंजोर, पीरित के पानी मोर भंवर के जिंदगानी, तोरे रंग मा रंगे हो। तोरे मया के मारे, तोरे मया के मारे रे, तोरे मया के मारे। जागे पीरित के भागे बही मोर, दुख मया के कपा दे तैं डोर। मोरे हिरदे जुड़ा गे तन मन हरिया गे, बस मया के घटा रे घट घोर। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। जिंदगी के भेद भरी कभू नहीं तो जाने, गरब गुमान मा दिल मरी डाले। होगे तोर मया के दीवानी तोला जाने, दुख दुख मोर जिंदगानी तोला मारे। संगी सुरता के मारे तैलो, लगे नहीं मन बिना दो। आए दिल लगे डारे भैया। तोर मया के मारे, तोर मया के मारे, तोर मया के मारे। मन मया मोर सरबस तोर होगे, आशा ही जिंदगी मत मोर होगे। जोड़ के पीरित निर्मोही झन होबे, सुख के अपार चाहे दुख दुबर होबे। तोर नाम रटे मन गो, रे गटावत जावत गली गो। सुध बुध पतरा के मन मन भैया के ये सदा के तोरे अचरा। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। तोर मया के मारे रे, तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। तोर मया के मारे रे। हाय राबू, हाय राबू। तोर हाय राबू। मया के मारे। हाय राबू। मोला तान के मारे रे, मोला तान के मारे। सुनत हस चंपा, का होगे? जइसे ते घर गे रहे ना, हाँ। वइसे महूँ घर गे रहेंव चंपा। बा? मैं पइसा लाहूँ, ते का लेबे, का पहिनबे, चल ले ले अउ पहिन ले चंपा। सुनत हस बसंत, मैं तोला सच्ची दिलो जान से प्यार करथों, कहीं मोर प्यार ला अपन पइसा वइसे बात नहीं हे चंपा। हर लड़की के ख्वाहिश होथे, ओसने मोरो ख्वाहिश हे बसंत। का ख्वाहिश हे? सुघर बाजा गाजा बराती लेके आतेस, अउ मोला डोली में बिठा के तोर अंगना ले जाते बसंत। ठीक हे चंपा। अब पइसा लाहूँ का चीज? मोर गला मा मंगलसूत्र, मोर मांग मा सिंदूर, अउ मोर हाथ मा चूरी के अलावा मोला कुछ नहीं चाहिए बसंत। ठीक हे चंपा। सुनत हस? हाँ। घिनवा नहीं मांगो मया, ऐठी नहीं मांगो मया। घिनवा नहीं मांगो मया, ऐठी नहीं मांगो मया। घिनवा नहीं मांगो मया, ऐठी नहीं मांगो मया। राजा, महावन चूरी में आवा हो। सब कुछ दे डारे मोला, मांगों मैं अब का तोला। सब कुछ दे डारे मोला, मांगों मैं अब का तोला। मोह बर बोली मैं हर मांगों, मयारू जोड़ी, कोयली कस भाखा मैं ह मांगों, मयारू जोड़ी, कोयली कस भाखा मैं ह मांगों। सुन ना चंपा, मैं जइसे रायपुर पढ़े ल गे रहेंव ना, हाँ। त मैं पढ़त पढ़त नौकरी के फारम भरे रहेंव। त का होइस? मोर नौकरी के आर्डर आ गे। ये दे नौकरी के आर्डर आ गे? हाँ। का नौकरी बसंत? ए टीचर के। टीचर के? कोन गाँव मा? ए डोंगरगांव मा। मुबारक हो बसंत। कब जात हस ज्वाइन करे ला? आज जात हंव ज्वाइन करे बर। अई, आज जात हस ज्वाइन करे ला। त ए चंपा तोर बिगर कइसे रही बसंत? साथ में महूं ल लेग जा ना। हाँ, रुको, रुको, रुको। अभी कहाँ जाही टूरी? अभी तो गे नहीं हे। जाही त क्वार्टर खोजही, कमरा खोजही, नानमुन खोली मोली खोजही, त तो लेगही, अभी ल कहाँ लेगही? सुनत हस चंपा, अभी तोला मैं कहाँ पासू पासू घुमाहूँ चंपा? एक काम कर, तैं मोबाइल नंबर दे दे। आई मोर मोबाइल नंबर? हाँ। हाँ, ये ठीक है, मोबाइल नंबर रखो, समय समय में वीडियो कॉलिंग करो। चल लिख ले। चल बता। हाँ, ए, चुप रहो, नंबर लिखना है। उधर ध्यान मत दो, इधर देखो। 81। हाँ, 81, ए, 18 हो गए। 81। 20। 20। 25 92 84। 25, का पाँच? 84 मार भटका दे हो। ये तो होगे मोर मोबाइल नंबर, अउ तोर नंबर नहीं देस। चल, मोरो मोबाइल नंबर लिख ले। हाँ, एकला लिखना है, ठीक है? चल लिख। 917। तोर जान खतरा। 912। टूरी के भाई सारा। 0837। 0800। 35। तुमन तो चोरो बोरो करके सबो ल भुला देव। देख बसंत, तैं जाए बर जात हस, जाए बाद मोला भूल तो नहीं जाबे ना? मैं नहीं भूल सकों रानी तोला। हाँ, नहीं भूले। हाँ बसंत, ये चंपा तोर बेसब्री से इंतजार करत रही। तैं जल्दी आबे बसंत। मैं जल्दी आ जाहूँ चंपा। मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को भुला तो न दोगे, मेरे प्यार को भुला तो न दोगे। छुड़ा दो। भजिया नहीं खावंव मैं हा, समोसा नहीं खावंव मैं हा, एक बटकी बासी मैं हा खाथंव। ले, अउ हमर घर कोतवालिन का कहत होही? हमर घर कोतवाल ह डोंगरगढ़ के मेला गे हे दई, वहाँ 15 दिन, 20 दिन होथे, भीड़ में चपका के मर गे, सर के कइसे नहीं आत हे कहत होही। तेकर ले चन्ना हे दादा, लइका मन कहत होही, "मम्मी कइसे नहीं आय पापा? ए, पापा कइसे नहीं आय माँ?" अइसे कहत होही। तेकर ले चन्ना हे, लइका मन देखत होही। ए, कहाँ हो? ए, भोसकिड़ के मम्मी। आई, हमर घर कोतवाल आगे तइसे लगथे बहिनी। साय, साय। ओला डोंगरगढ़ ले मिठाई मंगा हों। साय, साय। लही तहन ओला खाहूं। साय, साय। पहिली पाँव पर लेथों। साय, साय। ले कोतवाल, पानी पाँव परथों। महूं आशीर्वाद दे देथों। साय, साय। का तोर का ते साथ भाई, भाई। ए, हटाए ला। आई? जानो मानो अभी जियत हों, मोला पानी देथे जियत जियत में। तोला डोंगरगढ़ के मेला लाए, गोड़ ला धोई के पानी दे हों दई। अरे, ता, कोतवालिन। आई काय कोतवाल? ते डोंगरगढ़ के मेला ल का मंगा रहे? आई मैं तो ऊपर मीठ मंगा रहे हों। वाह, भगवानी मिठाई। आई ताया। वाह, लाहों। खाबे, खाबे, खाबे। त देबे, देबे, देबे। भगवानी मिठाई नइ लाहौं मैं हा। अई त ते काला लाने हस वो? पेटहा नइ लाहौं मैं हा। अई। दू दर्जन कच्चा केरा लाहौं। त दू-दू दर्जन कच्चा केरा ला फरौसन म लाहौं कोतवाली। हबर हबर ओला तेहा खाबे, ओला खाबे कोतवाली। खाके तै चीची खो। तोला शरम नइ लागे घुरघुरा, ते पी खा के आथस डोंगरगढ़ के मेला ले, जइसने पाथस तइसने गोठियाथस। कोतवालिन। काय? कोतवालिन, डोंगरगढ़ में मजा आगे। कोतवालिन, डोंगरगढ़ में मजा आगे? घूमे के। अई का? ओ, उहाँ जगह जगह कोतवालिन। डोंगरगढ़ में जगह जगह कोतवालिन। दुकान। त ओसने नइ बता। ते मोर बात ला पूरन नइ देस। अउ नी। हाँ? डोंगरगढ़ के मेला म नी। का हो गे? जगह जगह सेटिंग चले। अई का सेटिंग हे? पिक्चर, पिक्चर। अई सुनत हस कोतवाल, तै डोंगरगढ़ के मेला में ना जइसन जइसन देखे होबे, वइसने वइसने महूँ ल बता या, मोरो मन ह सुन के गदगद हो जाही वो। अउ नी कोतवालिन। हाँ? ओ मन ला देखहूँ। हाँ? तहान मोला तोर सुरता नइ आय। हाँ। अउ तोर सुरता आय। हाँ? तहान ओ मन ला नइ देखंव। अई गौकिन कोतवाल। हाँ। ये दई। अउ नी। हाँ? डोंगरगढ़ के मेला में। हाँ? एक से एक आइटम। का आइटम हे वो? खिलौना, खिलौना। अई हाँ। अउ नी, बताओं। बता ना। वह कोचके। अई कोचके घलो। दू घांव मोला कोचक दिस। त ते हा काबर बीच में गे होबे त? घोड़ा बउक के भागेंव खटपिट खटपिट। अई। अउ नी। हाँ। आन कइसे का बताओं? कइसे का, का हे? अउ कहाँ मिलबे? शरम नइ लगे? कहाँ गोठियाथस? वइसने कहाँ हे? अभी डोंगरगढ़ में। त? अई। हम तो आज तक कोई नइ केहेन, त तोला कइसे कहि देबो? हाँ। सुन ना। अई बता ना, बता ना। कोचकहूँ तहान घोड़ी बउक के भागथे। त घोड़ी ह कइसन भागथे दई? आज तक तो मैं घोड़ी भागत नइ देखे हों त। ओइसने भागथे चकचिक चकचिक। त मैं तोला बताहूँ दई, घोड़ी भागत नइ देखे हों कहिके। ते त गदही ल बे गुजर गे हस। हाँ, ये ठीक हे। अइसने हो? अई। तोरे मया। आगी लगा तोर मया में वो, मया करते, ते वो परोसी नइ जानतिस, ते तो मया। तोरे मया पीरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी, बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी। कनिहा कुबर टूट गे बहिनी, ए डोंगरगढ़ के मेला नइ भेजे भेजे मोर जी काल होगे वो। ए तई हाय। मोरे माड़ी, मोरे माड़ी के कटोरा। ए कोतवाली! काय हो? उठा न मोर मिट्ठू चपका गे वो। शरम नइ लगे वो। चल उठ कोतवाल, उठ वो। ए दई, दई, दई। उठ ए दई, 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 दई। मिट्ठू, ए दई, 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 दई। आई, आई, त कहाँ हे मिट्ठू? मिट्ठू, मिट्ठू कहाँ हे? मिट्ठू? हाँ। अंदर हे, अंदर। तोला देखाबे। त देखबे। आई तो। मैं तोला पूछथों कोतवाली। हाँ। हमर तीन-तीन झन लइका मन मिट्ठू ल देख डरे हे। हाँ। अउ ते मिट्ठू नइ देखे हों कथस। आई मिट्ठू देख डरे हों, फेर ला दल अउ देखहूँ कथों दई। बड़े टूरी मंगाय रिहिस मिट्ठू लाबे पापा कहिके। आई। वाह, वाह दे मन नी लाहे, इस मुड़ी ल गरियाथे नी लाहे कहिके। ए देख, ए दे। ए, हे न, हे न। आई टार दे, मोर डर लगथे, चाप चुपी दिही कहिके। ओमे दांत नहीं हे। आई बिना दांत के? हे, पीला, ए पीला। आई। ए, ए, ए दे। आई, करनसू हे काय? नो हे। त काय? लाल चोंच वाले। त कते करिया चोंच के रहत होही? बड़े, ए ला हो बेटी। कोतवालिन चीची दे कबे तहन चीची देथे। कोन ह कोतवालिन ह? मिट्ठू ह। ओइसन नहीं कहे कोतवाल, टपटकुरु मिट्ठू, टपटकुरु कथे वो। हाँ, बाद में खेलबे बेटी ना, बाद में खेलबे। ए कोतवालिन। आई काय कोतवाल काय? अउ ते जानथस? हाँ। 15-20 दिन हो गे। हाँ वो। सुते नी मिले। आई। लइका मन कहाँ हे? आई लइका मन हा स्कूल गे हे या। गऊ। तब? अउ वो छोटे टूरी चाटन हा? आई छोटे टूरी हा आंगनबाड़ी जाहूँ मम्मी कहिके त ओला नहा खोर के आंगनबाड़ी भेजे हों दाई। वाह, त छोटे टूरी घलो नहीं हे। नहीं हे वो। ओकरे ज्यादा चिंता रहिस हे। काबर हो? अभी मैं जठना ल जठा तो रब ले। आई। लइका मन के आत ले नींद पर जाही। काहे लइका मन रथे ना, बन ढंग से नींद नी परे। एक कन सुतबे तान पापा पैसा, पापा पैसा। ले रब ले जठा। आई वो। काय तो? मैं सोहूँ। त जठना ल जठान दे नहीं त सुत जाबे हो। मैं सुतहूँ। त जठना ल जठान दे कहत हो। मैं सोहूँ। त जठना ल जठान दे कहत हो। हम सुतबो। त जठना ल जठान दे कहत हो। लइका मन सही कर दे। आयो, आयो। त दुनिया ले भाई मारे पट पट, हाँ। त परसी म जठाबे। त कहाँ जठाहूँ? लइका मन आही तहन फेर उठाही। माई खोली म जठा। त हम हमेशा सुतथन तिहाँ जठा देव। त तेकर ले ते रोगहा जठना। ए, दुनिया ले भाई तोर हाथ टूटथे वो। कोन ला रोगहा कहे? तोला नी कहा सियान, ये जठना ल कहे वो। अरे। एला कैसे करूं? ले दे। त देख रही तेनी दे डारते। ये कई का वाला उठिल धरा था। मारी तेरे ना। कते घर मारे हो? ए, इही में सुतहूँ। त कते बेर सुतबे वो? ए, कैसे सुतहूँ? त तेनी जाना सिया। ऐसे सुतहूँ। हाँ वो। मस्त सुतहूँ। हाँ। अरे, ये कहाँ गद्दा हे? ये गद्दा ल कथस वो? हाँ। ये त हमर दाई घर गद्दा हे वो। दहेज में दे रही ते वाले या। मस्त हे तोर दाई घर गद्दा। त हमर दाई घर हरे वो। मस्त हे एकर दाई घर गद्दा। त? अब्बड़ दिन हो गे। त कैसे नी पूरी दाई? त तोर दाई घर गद्दा हे कथस। हाँ। त एकर पोनी मन कहाँ फेंका गे? त जुन्ना हो गे त ओतरी पर हे। वाह, जुन्ना हो गे तब ले लस लस करथे। अउ देख, हाँ। एक दिन बस सुतो, चाहे दू दिन बस सुतो, हाँ। चाहे मैं सबर दिन के लिए सुत जाऊं, आई। नहीं उठाना है। आई, मैं हा नी उठांव, फेर ये बड़े टूरी ल कहूँ, जा बेटी, तोर पापा ल उठा दे। नहीं, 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 भोरहा हो जाही बेटी, मत उठाबे। ले, सुत वो तो नी उठांव। ले जा। जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने धोखा दिया।